नचनिया बोला तारे ओ माय स्वीट हार्ट आउ सरवा का हम कहियो वो कर बहन चो तो हिजड़ा उ लेडीज रही तो औरी भाव में बतिया लेकिन ह तो हिजड़ा लगैले बा पटुआ के बार कटोइले बा पल्लाड़ कुछौ कह देता रे कहानी अच्छा गौले रनिया बाकी सब रह फालतू हमरा लागल माइक बचा रे कंडोम कंडोम कहत रहो अब ली ना उजता कि कंडोम ना कंडोम ठीक है इनकर बाबूजी तो घरे ले जाके काहे नहीं अपना बाबूजी माई के दे दे कहियो कि लो बाबू मोजा लियल मनी ना यार अब राम नाम सत तो का के तिलक में जाके कह देबो हैं ओकर जगह नहीं बनावल बा हां ठीक बा कंडोम के स्कूल में भी बतावल जाता ओकरा बारे में तो का करबो अपन बाबूजी के ले जाके दे देबो हैं कि बाबूजी दूसरा भाई ना चाहिए अब भूखा चोदा अभी अभी चिटकुला खत्म नहीं कर भाई अब चालू होता है बहुत चिटकुला बाकी बा देखत तनी कहले न कि तू हते चुकी चीज जति कहले रहल ओले मोटे नीमू हम वैसा चीज खोज तनी कि तार घड़िया फाट जावे यही तरी सुखल भी है इंतजार कीजिए थोड़ा इंतजार का मजा लीजिए भूटन बाबा कई मूटन बाबा कहता रहे फिर कहता रहे कि का करे बर्दाश्त कमजोर हो गइल बा शुगर के बीमारी हो गइल बा शुगर के बीमारी हो जाला त दास कमजोर सही कहले रतन बाबा का स्थान पर बनी ई बात झूठ ना कहले सही कहले दास कमजोर हो गइल बा हमहु ना जानत रहनी कैसे जननी 2 दिन पहले जाननी कैसे आ दास त इनके इतना कमजोर हो गइल बा तो सवेरे भूला जे के कहले लसा लसा करी तब जनी है जब लसा लसा करे लगी तब इनका डाउट होई कुछ भइल बा कुछ भइल भाई के मरले बा गावत कम बनी हां भौंकत ज्यादा बने हां आई भौंकल कुत्ता के काम है गाय के काम ना ना तेरे को बता रहा हूँ लिमिट में रह मुंह दूंगा तो आ जाएगा तू अब ये लड़का के कहत रहे कि वो माइक पर कि तू ई कराव लो ठेला भइल बा ये कहे के चाहिए ये भाई रतन बाबा के स्थान पर बनी ये कह हम चिटकुला कहनी त कहत रहे कि खोजत तनी कहानी गौनी है नीमन कहानी गौले बनी तोले नीमन कहानी हम गाए चिटकुला बाउर कहले बनी तोले बाउर चिटकुला हम कह इन मतलब भाई ओले बाउर ना कहनी रतन बाबा के क्रिया का कहत लदारी गोले बड़ोले पाउर गाइब जा कहते शांति बनाओ जो भाई गोरका लइकवा नहीं खे बैठा चिकना ये 5-6 भाई आ छोटे छोटे रहले सब एकर बाबू 6 महीना पाई रहले बाहरा से ओइले बेचारे जॉब चाहस सेक्स करे के रोका भाई को के बिगाड़े लेके जॉब चाहस से करे माई के लगे जाए के तले 5-6 भाई बारे से कोनो न कोनो आके डिस्टर्ब करे लगे देखो 2 तला घर बा एक बाबू दिमाग लगौले कि कनी के एक जगह बजा दो आ तब करो का कहले कि 100 ग्राम चना ले आके भूजल चना आ 2 तलवा पर ले जाके छीट दिहले आ 5-6 भइयन के ले जाके रे आई चना छीटल बा आ एक कहे गो खास अस्ति रह जा रहस आ 2 गो कि न अगर खा लिहल सुखल माने डरवा के ले गइले कि 2 गो खइए सन त जल्दी जल्दी ओरा आ जाई एक कहे गो लगले से खाए आ नीचे अपन आके अपन घोप घोप करे लगे काम लगावले त अभिये के ना लइकाइए से तेज हो सब भईवा खा तरह से ई कह के भाई बाबूजी कह के कहां गइल धीरे धीरे अपन सीढ़ी से उतर के आई त देखत के आही बाबू लगइले बड़े तो मम्मी पापा दूसरे काम कइल दौड़ल गई छतवा पर भईवा से के रे तो बच्चे तो सरवा कौन 2 गो चना सरौ 2 गो उठा के खइले बार लो
वो खाली साया पो हालांकि 2 गो ये खइले रहे उठा खाए में आगे हो ना कहते हाँ लेकिन तू तनी तनी कुछ कुछ बोलत रह गाड़ी मारा के कहत ना कहल केकरा आगे गई है हां और कुछ कहल है कि कैसे ओकरा के 2 गो चना खइल हां समझ ली समझ लिए चार गाड़ी फाड़ देबियो अब ओने समय एक बाद गा दिया एम जी अब गावते हम निमन गावला का मतलब ई ना कि हम ही गावते रह जाए खुदे उ लोग के समय तरीम जिम तनी तू कह कि अरे प्रेम एगरी 4 तल बहुत गो नहीं हो जाता त जे पहले गाव तो ओकरा टेंशन थोड़े बा वो तो जानता कि इनका में जब लोग चालू नहीं तब लोग क्यों जाई ना तबे नु 1.5 घंटा गा लेला तबे नु केकरा बोल पर हमारा बोल 1:30 बजता है 1:30 बजता हमारे अभी दूसर का तल गावे के मौका आउ खाता रे अब बताई अभी कौआ गुह ना खात है ऐसे आई खाना खाए बैठल बा अभी हम हक कोई नहीं है तो इनका का कह के गई रही तो वो खा ले रही इनका पतलो में हक देले रही तो 2002 में भरत शर्मा जी लय के गौल कि अब तो अरे खत्म भइल बीए के पढ़ाई अब मिल के उपाय सोच अब फिर लय बुझाइल मदन बाबा के पुरान हो जाई लेकिन 2007 में करे के गोपाल राय जी बलिया जिला के हैं नया कोई गोपाल भैया गाँव कि सैया छुट्टी लेके आवा तारे घर अब बहारवा से फोन फिर बुझाइल कि लय पुरान भाई लेकिन 2014 में खेसारी भाई नया कैले अब फिर पुरान ना ऊ गवले इधर पूरा कमिटी उठ के चले काहे खेसारी भाई गवले कि हम तो ढोरी मुंदल रहनी पियरी माटी आ देवरा नतिया खोदे का जय हो ये कमिटी है तनिको एहसास ना होके देखि छपरा सिवान में प्रोग्राम होता बुझाई कि बोलिए बक्सर आरा में प्रोग्राम होता पूरा पूजा कमेटी हमरा बॉडी भाई पुरस्कार दिले बानी वाह हमरा बबलू जी हो गई रहे तो बैठो बबलू जी बैठी ई कहती ना रिम जी हां लेकिन संगिए बारू तो कहे कप